का भूखा लेके खाता है बढ़िया खाई के बैठ बैठ ले बैठ खो चला खा सा पैसा तू लेके भुगा के ले दी से ले दे तावा हो खरबूजा नतिया देत रहन स 10 रुपया किलो तो ले ले नहीं कि भाई भतीजा बानस खइहन स पीहन स आए के मोर मिठाई किने जाए कि अगे लगो बुझाता कि आसमान छुआता आए ऐसे ठीक नु बाटे हो लेके आ जाइम तो खइह सब भतीजवान के भतिस्पतोहियन सब कोई खइहन सब भौजैया बाप रे बाप जीव न का का जाता टुए एकदम मन तो करता मुड़िए में डाल का अब ना इसे ठीक हो गई एकदम हालत खराब हो जाता दादा जाता नहीं भौजैया का करते लमरवा तो ना लगवनी पैसे थे ना रे मोबाइल में कहने में पैसे ना रहे कहते कि मोबाइल में पैसा नहीं खे चलो जल्दी जल्दी जाइए बताइए हमरा करवा विदा काहे नहीं करत भाई कोई एक न फोन करत ताटे कहां विदा करी तारा के जाय देवे के मन करता हमरा की के कहता नहीं जी माई भयो किस जाए न लगी ओकर चा बताई बुचिया के शादी के दिन तरह तो खिसे लगी तो कौन हम भागा के लेल बनी बियाह के लेल बनी गजब रंग बतिया बतानी तो हम ना जाएम जी भाई के बियाह के शादी में तू शादी लगा सुन बियाह के दिन हम ही तारा के लिया के चलब बियाह बीती दोनों से लियोले संग ही ये कहाला ऐसे माई के कतरी के माई लगा हमार शादी मत करा के बुचिया के शादी कर ना तो पूरा बोझ तोरे पर रही तू देखिए तब का छोटा की के हो जाओ बड़की के बाद में होई काहे अब बताई माई जानती बे के माई होई बियाह शादी बियाह करली तब हम रहती त करती धरती नु माई संगे ई बुझाला कि तारा बिना हमरा रह जाला एको दिन अरे कैसन इंसान हो के कैसन इंसान मतलब नहीं खे रहल चाहत त हम अपन माई बाबू के छोड़ दी नु ना तो चलबू तो हमहू चलब तब का दिक्कत बाटे ठीक है बाटे उतना दिन काम छोड़ के अरे वो रही रे वो उतना दिन काम छोड़ के सुन हम दिन भर ड्यूटी करब शाम के छुट्टी होई तो ओने सोने ससुरारी पहुंचा बता ना ढेर दूर नहीं खे बाप हो बाप डबल ड्यूटी करे खातिर नु त कह द तैयार रहेनी मुंह बावले रहेनी ना बुझल खाली हमरे को निक लागेला तारा थोड़ा निक लागेला हां मिठाई के बरियारियो खियावेला तो मीठे लागेला बाजारी में लेके चली सड़िया को किन दे पिया त कि अरे बड़ा निक लागेलू ए रानी होई सड़िया में अरे अब गाना गाई हमरा एकर आगे वाला तू गावा हमरा एकरा आगे हमरा लाज लागता अल्लाह झमरा लागेला हमरा गाना नहीं खिया तारा हां चली बाजारिया में देखो न कोनो भीख मांगा गेल का कोनो अरे कोई नहीं के कहियो कि छूत का बाटे लइका भइल बा रोज बेचारी आवा ताड़ी मांगे खातिर जीजा दिन ना बहाना कर जाला दे देव जाला अरे तो एक दिन नु दिहल जाला एगो तो ही तरी घाम में साला अनाज कम भइल बाटे आवा तनी ओइजे रुकी आवा तनी लेके चाउ चलो ई काहे खातिर आए फुआ गोड़ लगाता नहीं खुश रह स ई नहीं खा बुझाते आए के तनी ए तनी मैं फुआ भी रहतनी जाई आवे थे करी आए हाय आए फुआ जी का हो रहुआ लागनी डेढ़ टांग से वो तो हम के देखते बनी जाए डेढ़ टांग से लमर हइए ना रहे लमर यही से डेढ़ टांग वाला खबूजे वाला ले पहले सब खत्म हो गई रे कने में कहतिया के बैलेसवा खत्म हो गइल बाटे बैलेसवा हां बैलेसवा खत्म हो गइल त ना लागत रहे फोन हनिया के लमर लगा त कहते के बैक एथी बैलेसवा नहीं नंबर ना होला नंबर होला जी पानी ना त लमर बे उहे न कहत नहीं रे धर नहीं उहे रे ये पढ़े के दिन स्कूली के पीछा काफी किताब फारत हां नतियो तो ढेर जना तड़ा ना नतियो तो ढेर जना तड़ा हां गरिया खूब गरिया वेले तू मिलत रहे 10 रुपए किलो त ले लेनी सबके दे लबलबात का बड़े बाल बच्चा के बाप भइल हो लबलबात कटुए नतिया हां बाप भइल हो हां त का कही हैं का कही जी कही तारा रे अरे ना रे तू जी काहे के कहबे हां आ कहा गए तो बाप रे जी फूफा के त कहबे न करले हमरा के का कहबे जी कहता नहीं तर बाप रे कहां गइल हम कहां अरे बाप रे बाप का हो कने आवा आई डगर आई एगो बड़का गो लेके चले गोड़ बाबा तही कहते धोई ना हई सोझे का ह अच्छा हई सोझे का ह फुआ जी आए रो काहे तू छोड़ देनी का मीना में उ नतिया राती बुढ़वा लड़ाई कइलस उड़ राती लड़ाई कइलस ना त एही के चलते अरे दे धइले रही आ दे हिया नती यहां बाटम की नतिया लड़ाई कइलस
रतिया बुढ़ावा दा के मैं एकदम एथी क देनी ही हाँ। खोल के फेंक न देनी ही मुंह पर तारे खातिर नती हमें पहन के मीना चली हो तिरछे हाफा आवत है। आ सुहागिन के मुंह ई सब ना निकाला जाला पायल साइल चाहे मीना ना ई कुछ झगड़ा में ना देखेले। सोच धर ए हां ये सुखाल का गोड़वा ह सुखल हां सुखल अरे ऊ बाटे उहे दिया तनी बा मनी मने लंगवाले लाई है गोड़वा करने करस मारेला। हां पोलियो बुझाला के पोलियो मार देले बा शुरू से ऐसन है कि अभी ऐसे ना शुरू में निमन शुरू रहे से बने शुरू से एकर रहन ऐसन बल्कि फूफा मार के लंगड़ कर देला। नती बड़ी बोलता अरे हमरा बड़ी बोलता नती अरे पुआ ऐसा ही करत रहेला हां हम बतावा ठीक ही कहत नहीं हो अरे पहले नतिया निमन को रहे। तनी कम खोरे पानी लेके आई पर संपपड़ी वो पानी ना पियम ना बतासा आई दे दादा। बतासा चाव से खाली ना भगलू मंगाओ रे स्पंज मंगाओ रसमलाई मंगाओ दोपहरिया में के बाजार जे रे बाजारिए पड़ी ले त ना ले ठंडा मंगाओ जो ठंडा मंगाओ हम तो नहीं आराम करता नहीं आ क्या रसगुल्ला लेके बेले यहीं से काट के पानी दे दो पिए के। आओ से लेके आओ जल्दी आओ देखी है गिरी है जन रघु के डंटो लेके ना चले ले रघु के माना कइबे इतना ना बोले तो रघु तो खूब मारे बोलत नहीं के कितना जुबान का बोलत नहीं केकरा के बोलत नहीं फुआ जी के एकरा रहन से तरीके ना कि फुआ जी के इतना किसिया है पता किसिया ना। बुढ़िया में से उठाया बस चल देबे सही में या तना पहले ना लगड़त रहे फूफा से झगड़ा कर दूल और मार दे नहीं टंगा दिए जानलू खीस में। अब तो हमरा बहुत डर लागेला फुआ जी से बढ़े नहीं का है कौन जी के तहरा डर लागे लागल हमारा रहते ठीक है बाटे हम छोड़ देले बानी अब आइए को फुआ जी ने तब अब रोबा का बुझाई कि का कहाला तो उ हमार का कहली हम सुनो का गोड़ हाथ धोई देलू उगली होने के है चल हमने के तन चल जाए घर में को काम बैठे थारे से तो अरे चल क्यों केवाड़ी लगवा दे गहो बेच के ठीक नु ररा में ढील पड़ गल बा खुशबू तेल लगा ली अरे का लगाई रिंकी में के मैं दिलवा पर गुल बा भतीजिया में के तेल का नाव के रख देलस खुशबू जी इतना सुंदर न हुए बा यही के वजह से हां हमरा तो तना को ना सोहाला लेकिन ढील ये कुछ कनिया ढील खत्म हो जाता 2 दिन तेल लगाओ एकदम एक खत्म लगाइलहु त रही ना खत्म भइल असई हाँ असई ओकर लंगड़ी फुआवेली नो देखते बाड़ू मार पटा देवेली ढील अभी त अभी तो नहीं अब तो शांति बा ठीक बा माहौल जनलू अभी कह देना गोइला होता खाली जब देखबू तब ये जे हीरा आ ढील के मारे उनकर पथारल बा हाथ छोड़ देवे नी अने पहले हमरा के मार देले रही पट देखा लातो चलावेली जान जी है लातो चलावेली ऐसे उ आवेली नु त तनी बच के रहनी ऐसे त मुआ से ना हाँ। बोली ना होता ना ना तनी आवेली त से जेतने सेवा करबू सन उनकरा के उतने उ खुश रहेली ये तना लंगड़ बानी तुमकरा के तना अत्याचार खुद न करे के चाहिए आई त अपन शरीर ना देखेनी आ ऊपर ले मार जनला की रंगदार मेन बात बानू देख मेन बात बानू कनियावा कि तनी देह से उबरियार बाड़ी और कुछ ना केहू के मार पीट दिहन घर में शासन जा उनकरा ले हमनी के हम बियाहे आई रही नु हम डेरात रही हम कहो खाए ले दलाव खाए हो हम खइला तनी कनी दुगो ढीलिए देखा वाली ढील पर बेचारे बाबू लिए हेर के तेल उल धो के तने माथा उठा झाड़ दो माई के तेल देखा तो बांगट निहा लागती है अभी बार ना झरे सांझ खन जाती है कनी तनी अभी खाना दुकोर खइनी बच्चे अभी तनी में पहले आराम करला तो हां तो जा तनी आराम कर ना तो उल्टा सीधा काम कर ले खाली जब जोन करे कोई ना आराम करे को मम्मी जी गहुआ ना देले आई तनी पिसा जैते मिलिया में सांझे का जेम तो घमा में जाई आ भैया रे एवर वसूली इतना लूह का दिन भैया का सुबह सुबह चाना भेज के देता नहीं किसमिस डाल के ना तो नहीं खा भाग देता नहीं छोड़ छोड़ के तनी खाइल कर बबुआ ई खाती है तोर पेट देवाल में चलू बा तोर के मेहनत करे के बा खेत में काम करे के बा बहरी काम करे के बा एकनी के कौन कही कि जाए के बा चरे वो बता। तो बात ये समझावे नहीं तो कि पर भी यो खाई तो खाली न सथा तू निकल जाते बहरी ज्यादा कनिया जब जानतो कि हम खाई तबे के ई खाई त काहे ना खा लेवेलू तू अरे हैं खा ला नु तो हम खा ली ना अनते तू तो जानते बे कनिया नु कि जा तनी हम आराम कर तनी आ ये तू चना फुला दियो नु ठीक हो लइके होई तो तारे घर में जाए उठा मुझे अरे बबुआ कूलर चालू कर ले मम्मी जी कूलर चालू कर ले हम सोच रहे दोपहर में तू के एक भिड़ी दे जाके हम का लुबु लुबु कर मम्मी जी के मना कर दी कि हमारा घर में मत जाई माने माथा के मिले का मम्मी जी के मना करी कि मत जाई रहो लगे हम या तो जाते दलानी जाई दलन में सुती भैया जी जहां सुतल बनी ए मैं सुतल बबुआ अरे ना मम्मी जी सुती रहो रा
सुन का ले लेंगे का है सुना था कि का लगन बच्चा बच्चा करे अब सामान एक को पारा पारे किन लियो भाई के शादी में बड़ू है ना एक को सामान किन लियो ना एक गो काहे के 10,000 रुपया ना दिए एक को किन लो जो ना तो हाथ ना पैसा के लिए रौरा ना जब हमार भाईवा का शादी आइल बना तबे पैसा का कंजूसी कर लगने काहे रे बहनिया मांगे नहीं तो पट्टे दे निकाल के दे देवे नी ओ माने तिया ही ना तार भैया के लागल बा तो माने रहे लगो यही तरीफ तक तो वो छाई पर छाई में पहले तो तारल ज्यादा हमारा लाग ए जो होई छ ओकर ससुरारी माड़ो में होई छ जय मालो रौरा ना मत औछी लेकिन हमरा के कहीं मत हम कहत नहीं कि बोलो नहीं बढ़िया बात तो तार खराब देखो तनी जानू का बोल जी हम क्या लोग पता का देखत नहीं भौजी का बोल जी आ हे दादा कब वहां के आगनी कब वहां के गनी मैंने कहा कि मत मारू घर में सुतो कौन हो कौन फुआइल भी है लंगड़ी फुआ लंगड़ी हां एक और तो भैया गोड़ सोज खाली रहित न तक सोज रहित न तक पूरा ही भारत हमारे तो सोगता मार देले बा आ कुछ जुड़े ला ला लेके आइल बनी इत्ती चुकी पनुआ वो पनुआ ले लेके घूमत रहता नहीं हेने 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 होने होने सोच लेही ना नी के पनुए का नहीं जा हां नहीं सर पगला के रख दी हमारा तो बुझाते नहीं के मर्द नहीं ओकर के तोरा कियो ला शरम नहीं के हता नहीं सा देख ली हीरोगे न देखो बढ़िया रहित गोड़ तो और न जाने का करे डेर नहीं वहां के जे आवत रही नी जमार तक एकदम से जीवन सा चला वहां से बैठ ओकर तक जा नीक जबर पहले तो बनावा जा मत खाए खाइल भी ए जी निक बनी चाहे ना बनी तब फुआ जी रहिया बनवा के दम लेवे नी ना ते जान ली ओ सब्जी बनावा तब जन तो ओकरा दे तब जना मैंने सोडा मीठा सोडा डाल दो जा छेरी धली तब तो धक्का झोटा ना मार देता नी हमनी के का छोटा किया वे घर काम अनु कर के छोटा के धक्का झोटा बने माई अभी रो जानते नहीं की नहीं इतना मजा नहीं क्या छुए का मजा नहीं कि हम मारे के दोस्त देवे लगन के हम झोटा कमाल चलो चुपचाप रहो आराम से रहो घर में छोड़ो ओकरा जातन भेंट कर ना तो ओकरा खिसिया आई जानते नहीं हां जी भेंट करे जी जातन मम्मी जी से जातन कहे मम्मी जी ए दीदी जी फुआ जी लियल पानी पानुआ पड़ के का चनी काट के खा ले कोई ना देख दीदियो जी का बुझाता नहीं के खाई जी के ना खाई जी नहीं के जाता नहीं बार पास लिया काटा बा खाई हां अरे मोय जन त सुतले बनिया जाता नहीं ऐसे खिस बरत रहला हमारा अरे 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 कहां रे हैं हाय कहां खरबूजा कहां लेके जाता ली हैं ई बता ना लेके आओ जल्दी लेके आओ पहुंच लेके आओ तोहरे कोर की का मुंह कि सबे कोई का मुंह हटुए ई बताओ ना ले आई अका बरसरे कनेवा दीदी जी अरे भतीजवा ला सरे खरबूजा खा ला सरे ओए जाने के काहे वाला तू हमनी एक दे दी ना काट के खा ले जी ई काहे करे एगो तोरे मुंह में हटे का ए ओ जे पनो लिए नी ता धर ये में 10 रुपया लागल बा वो 10 रुपया रहे तबे हम ले नहीं का दे का रे फुआ का चिल्लाता है रुक हाय का रे आधा रे में के खागु रे आय आधा रे में के भौजी कहाँ गईली सब कोई के बुलावा जा आवतिया रे ए का भइलो ये मन बैठा जा माने मार ओई बहुत तान बैठा जा बैठा जा चुआ त रोकला पवनवा में रोक ली रे अरे अरे हम बात ना देती दी बात दी अरे रुका हो काला बलबा कइले हो एकदम में ए ना भाई हैं? की काटा तोहरे लियावल चीज हटे जब हम देते बारी तब का अरे फुआ आधा में के का रे ला हो भौजी कुआरे पाके धर जहड़ी रुका धरा तन तो हमर लाइक वाले के पतयन के दे द हम लेता नहीं ले रे कबे से लबलबाई रे खाई धर ले हमर मरत खाई ले ल मरद महोदय ले ल झोक दे ओकर पाटा बुझा तो मछली काटे बैठल बड़ी आई ना रौला नो कोबो बुआ जी हां ये लेके आई बानी हां ये ई नहीं कि 5 गो ले ले 5 गो ले लेती 50 रुपए में मिल गई रहा बस ई गुलना लिहल जाला ये कहते नाली होल जाला अरे द जा छोट ना सहेला हमनी के नतीउ तू तो ढेर जाने तड़ा धर ल धर ले अब हाथ ने कर लेबे की ठरी ना ले तू लेबे रे तू लेबे हां दे धर खा लो जाए ले ले हमर मरद के है दे दो हनी के टॉक्सन धर एक हाथ लबलबाई रहे ना जाता नहीं बुआ जी हैं काहे और 4 गो ले लेनी टंगाई को दे तमा टंगाई चापे बड़ी लेकिन तर पुआ कंजू सही करे दीदी ले आपका घंटा दे दे का भी सने है वाले रे हां ले रे
ले ले रे रतिया खा जा कहाँ भी बुचिया बस नेहा बा अरे धर ले का बुक्का लेके खाता है बढ़िया से खाई बैठ बैठ धर ले बैठ खो चला देख खा सा। पैसा तू लेके घुमा के ले दी से ले दे और हई खाली दोहा दो पर या पैसा ई ना के करे तनी झाड़ बहान देही का हो बड़की तरे ई ना बुझाला के झाड़ बहान देही लइकिया के अभी देखो हैं? अपने लिए पीटी के मार के घुमा तो हेने से होने ना खाइली हैं ना खाई ना खाई को दिन एक बार ना खाई तो ना खाई काहे इन नतिया बॉडी बोलता मार देन तार का कपड़ा पर हां दे ना दी छोटी कनिया चल दे तनी और देती ज्यादा ना रूसा दा उन नतिया लेके खाए लगला सो करोला डर दे ले खाई तो मरद खा लेना ना तो हम खा लेनी समझ ले अरे कितना बोल दिस रे कितना बोलता है तू हैं सब पहिना के ना कहीं ना के हमार सवाज नीचे इतना दिन है ना हमार कि तरबूजा खाए लगलो जा त के खइले ना रह तू जा हां तो गाड़ी लम्बी कर हो रे हाले ले तू बता रे जो ला जाती है जो खो होने बारे और मेरा रिकॉर्ड अजली वाला वो मिठाई ना खा रहा जी हटा सो लंगड़ा ना तो बच्चा का टाल ना देते योरी दे देने के सुनाला नहीं तब तो इतना आदमी के पैर लगा के देते अगर निमन रहती तो अपने आगे ना लगई थी मम्मी जी रो तर की काहे ना बोले ना जी रो घर के क्या बोली क्या बोली के कहत रहे लंगोर हम ना के कहत रहे हाउ कह के भाग लिया आई के कहत रहे लंगोर का कहानी है का अरे छोटा की कह के भाग लिया रवा के कहले है ना के कथा के कह रहल के कहला हो अरे दादा। के कह रहल लंगोर हैं अरे जबानवा संभार के बोल ठीक बा करे जब चढ़ के हलहला दे धकेला हां अपना कह रे नतिया रुक चप्पल लेके आवे रुक सामने मारा भाग रे कार लगा मत तुरतनी जाना तरीके अभियंता है जोरे तोने हां को तो लागो चढ़ पे गाओ तोनी चल तोरा के दवाई के लिए दवाई तोनी के टटवा से लग दे के ये के मुंह घुमाला वहां जगह जमीन लिखवा ली जान दिए सब आज हमरा के नेवर पकड़ रखल भी तबे हमरा के चार लाख लपिया के चल जाई जनले अच्छा चलो कोनो बात नहीं के ही लाज बा। रहल लाठी से मरे रहल हम तो फल पूजा चलो, खाई चलो। तो अपनी घुमा खा